मैं कैसे टाइप के पारथों तेला मैं जानहूँ। ये दे काली के बात हे रे टांडिया। हाँ, ये हाँ। गांव सियान मन मोर करा आइस। हाँ, हाँ। मोला कथे, कोटवार, हमर गांव में मंडई मनाना हे, गांव भर तिहार हे, हांका पारबे। ये बात ला बताए रहे ना। ये दे महला पारा में गेंव हांका पारे बर। हाँ, हाँ। मोला महला के नानी मिलिस। अच्छा। ओमन मोर में भड़क गे। ओहो। ये कोतवाल, रात दिन हमर गली में हांका पारे ल आथस बाबू, ओती कोती धान देथन, पैसा देथन, जेवर देथन, अई तोर हांका माका सुनाय नहीं नाती, ले न मुहाटी में पार कथे। लट्टे पटे ओकर मुहाटी में पारेंव। हाँ, हाँ। ये गली में मंगलू के काकी मिल गे। ओहो। ओ भमक गे कोतवाल, रात दिन ओती कोती धान देथन, पैसा देथन, जेवर देथन बाबू, अई तोर हांका माका सुनाय नहीं, ले न कना गे ते हमरो घर का पार। त तुही मन बताओ, अड़मा गोंदी के मन माई पीला बैठे हो। मैं सब के मुहाटी में जा जा के पारत जाहूँ, त मैं मोट्ठा कट्टा मइनसे मोर का स्थिति रही हे। मैं कथों अड़मा गोंदी के मन धर लेव ट्रैक्टर, एक ट्रैक्टर माटी ला लेव, वो मड़ई बनाय तेकर बना देव गोरसी, गांव भर के मन एक कन पेरा सींच दू, काबर ढुले मत रोगहा हे। कोतवाल ह जा जा के पारत जाही।